Andupal Official. सारा दिन पकड़न का काम रहा भाभी। पूरी गली में दिखे कोई मेरे तै न्यारी। कई पोजीशन बदलनी पड़े लाइन में लगाण खातर। अच्छा, कसूती कला ले रहा है काबू करण की। देख आंडूपाल, तन्ने पाड़नी पड़ेगी, मेरे बस की कोन्या। भाभी, पाड़ तो दूंगा, तू चालेगी जबे ने। अरे आज भाई मेरा हाथ दुखा थोड़ा हा। हाथ क्यों दुखा है? दूध घणा काढ़ दिया, ज्यां तै दुखा है। अलग माथ चढ़ा दूंगी, बहन के डंडे बना दूंगी तन्ने गाय के। ओहो, कसूती गर्मी हो रही भाई। ले मैं पानी देख के आऊँ हूँ, और तू ले इतना संभाल इन्हें। के बात आंडूपाल? गाम में तेरी दो ही भाभी हैं के? गुंजन अर सना, मैं किमे नहीं लागदी? ना भाभी, इसी कोई बात कोनी। फिर बोल्या भी कोन्या? बकरियां कान ध्यान था भाभी, बोलता तो कहत कोनी, तो मैं तने बुलवाए देंदा। मतलब? घणा मतलब नहीं पूछा करते। क्यों? क्यों ना छोड़े, अभी किमे सुनसान सी जगह पर नहीं खड़े हाँ। फिर तने डर लागे है? डरदा तो मैं किसी का बाप तो नहीं। फिर पसीने क्यां तै आ रहे हैं? तेरे धोरै आंदे टेम्परेचर बढ़ जा है, और या साली हवा भी बेचाली है, और गर्मी देख कितनी तेज पड़ा है। अबे साले। अच्छा सुन, मने एक काम था तेरे ते। बता भाभी, मैं बहुत काम का आदमी हूँ। बहुत मेहनत का काम सै और टाइम लागे है माड़ा। कोई बात ना भाभी, टाइम में टाइम है मेरे धोरै। देख कदे बीच में न्यू कह दे, मने जाना है, जाना है। ना भाभी, जो काम मैंने एक बार शुरू कर दिया ना, उसने खत्म करके जाऊंगा। तू ये जवाब दे जा तो अलग बात है। ओहो, तेरे दावे, मैं भी हार मानण आळां में तै कोनी। तेरी भी टैं नहीं बुलवा दी ने, तो मेरा नाम भी तानिया नहीं। इतना तावळा तो मैं भी टैं ना बोलूं, यार ना आंडूपाल, न्यू ना कहंदे। फिर तो कसूती टक्कर बाजेगी। हाँ, हाँ, जमा बराबरी का मुकाबला होगा। तू भी जोर लाइए, मैं भी जोर लाऊंगा, देखांगे कौन सा थकेगा। पर एक बात का ध्यान रखिए, जो मैं पकड़ ल्यूं ना, वो छोड़ती नहीं आसानी ते, चाहे कितना ही जोर ला लिए। छुटवाना भी कौन चाहो भाभी। ठीक सै तो सांझ ने खेत में आ जाइए। ठीक है भाभी, वो भी हरा भरा मौसम रह खेता में। याद करके आ जाइए, कदे भूल जा। ना ना भाभी, तेरे तो पहले पहुंचूंगा। ठीक सै तो। ठीक। ले भाई आंडूपाल, पहले सीन में मजा आएगा। धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। रुको जरा। थम जा, मुंह पर थप्पड़ पड़ जाएगा, चेहरा लाल बन जाएगा। घणी फालतू ना बोले, मैं कितना कहूँ हूँ। पूरी गली में दिखे कोई मेरे तै न्यारी। मैं तो गाना गाऊं था, मैं तन्ने किमे कोन कहंदा। सारे समझूं मैं तेरे गाने। फिर के करेगी समझे तो? अभी मजा आएगा ना भिड़ू। अलग माथ चढ़ा दूंगी, बहन के डंडे बना दूंगी तन्ने गाय के। तुम जो थक गई हो तो तुम्हें बाहों में उठा लें। तो शुरू करें? रुक जा, तन्ने मैं बताऊंगी। रुक, क्यां ने भाज्या है? कर ले अपनी बुआ तै बात। राम राम भाभी। राम राम देवर, ठीक सै? ठीक ठाक भाभी, तन्ने देख के और बढ़िया। क्यों, मन्ने देख के क्यों? बस नुए। और ले आया झुंड ने? हाँ लिया, हांडा फिरा के। तू संभाला क्यूकर है इतने बड़े झुंड ने? जो भी मेरे चीज हाथ में आ जा ना, उन्हें बढ़िया ढाल संभाल लूँ। अच्छा, कल तो एक भाजगी थी छुटा के। वा तो मन्ने जान करके छोड़ी थी। क्यों? बस कदे कदे नुए छोड़ दूँ हूँ, भाजण आली पकड़न में मजा आ करा। थने किमे घणा शौक कोनी पकड़न का? सारा दिन पकड़न का काम रहा भाभी। अच्छा। और के, काबू में रखनी पड़े है। जे कोई काबू में ना आवे तो? फिर मैं उसने प्यार तै मीठी आवाज में बुला लूँ हूँ। अच्छा, कसूती कला ले रहा है काबू करण की। और मेरे रहंदे कोई खुला नहीं घूम सकता। फिर भी जे एक आधी फिसल जा तो? फिसल जे कूकर, पकड़ मेरी मजबूत है। कसूता भरोसा ले रहा है अपनी पकड़ पे। और के भाभी? खूब मेहनत करे है तू भी सारे दिन। मेहनत तो जब हो भाभी, जब कोई आइडियल मिल जा। मतलब? मतलब के भाभी, कदे नून कदे नून, कई पोजीशन बदलनी पड़े लाइन में लगाण खातर। जे फिर भी कोई लाइन में ना लागे तो? भाभी, जब जोर जबरदस्ती नहीं होगी तो मजा कुकर आवैगा? बड़ा एक्सपीरियंस है तन्नै तो। पहले दूर तै नजर टिकाऊं हूँ, फिर फुसलाऊं हूँ अर फिर मौका देख के दबोच ल्यूं। देख हांडू पाल, बात तो घणी लंबी चौड़ी मारै है, काम में दम है कोनी? मेरे काम की तो पूरे गाम में चर्चा है। जिसनै एक बार संभाल लूं ना, फिर वा उरां परां कोनी जांदी। अच्छा, सारी तेरे पीछे घूमै हैं? और कुछ आगे, कुछ पीछे, अर मैं इशारा करूं, वो बात मान जा। जब फेर भी तेरी कोई बात ना मानै तो? फिर मैं घेरा बणा के उन्नै घेर लूं हूँ। आया बड़ा घेरण आळा। काम ए इसा भाभी, कदे आगे तै, कदे पाछे तै, कदे बराबर में तै घेरणी पड़ै है। ओहो, तेरे तरीके तो बड़े खतरनाक हैं। और के, खतरनाक भी और असरदार भी। जा, तेरा झुंड बुलावै है। कदे तू भी बुला लिया कर भाभी। के? कुछ नहीं भाभी। भगवान, किस कसूर की दी है मुझे सजा। हांडू पाल। हाँ भाई। यार, थोड़ा दूध चाहिए था तेरे पै। मिल जाएगा, पर थोड़ी खुभात करनी पड़ेगी। किसी खुभात है? तन्नै काढणा पड़ेगा। उल्टी बात ना करै भाई। उल्टी के इसमें? भाई, बकरी का दूध कहूँ मैं। मैं भी बकरी का कहूँ हूँ, अर बकरे का लेणा हो तेरी मर्जी। ना ना भाई, बकरी का चाहिए है। कहण तो लाग रहा है, कितनी देर होगी, पर खुभात करनी पड़ेगी। यार, फेर उल्टी बात करै तू। इसमें उल्टी बात के है, समझ में नहीं आंदी मेरे। और तू दूध काढणी कहवै, या उल्टी कोनी? अबे साले। दूध काढणा उल्टी बात सै? मैं तो रोज काढूं हूँ। रोज काढै है, आज भी काढ ले। अरे आज भाई मेरा हाथ दुखै थोड़ा सा। तू समझा? हाथ क्यों दुखै है? दूध घणा काढ दिया, ज्यां तै दुखै है। देख, फेर उल्टी बात करै है। इसमें उल्टी बात के मेरे? अरे 40 बकरी मेरे पै, अरे इतनी बकरियां का दूध काढ के हाथ दुखण लाग्या मेरा तो। ओ रमेश, बकरी बड़गी, काढ दे। अच्छा, 40 बकरी तेरे पै? हाँ। देखूं गिण कै? देख ले भाई। 10, 20, 25, 30, 35 और 4, 39। अरे हांडू पाल, तो 39 बकरी है। 40 में वो है जो तन्नै सोच्या। हट साले, दूध की बता मन्नै तू। ले लिए दूध तो तू, तन्नै किसके खातर चाहिए है? अरे मन्नै मेरे बाबू खातर चाहिए है। गांडू बुखार हो गया के? अरे वो डेंगू बुखार हुआ है। डेंगू का तेरे खातर, मेरे खातर तो वो गांडू है। ठीक है, फिर ले जाऊं दूध? अच्छा ले जा, जौण सी का काढणा काढ ले। ठीक सै भाई, मन्नै काढणा पड़ेगा। अब तू गया बेटा। रे काढण तै पहलां थण गिण लिए, एक सै के दो। तेरा किमे जी में आ रहा हांडू पाल? क्यों इतना गर्म हो रहा है? कल तू म्हारी गाल में गया था तेरे ढब्बियां नै लेकै। ढब्बियां गेल तो नहीं, मेरे गेल तो बकरी थी। उन्नै कहूँ मैं, और कोए ढब्बी है तेरे गाम में उन्नै छोड़ के नै? फिर क्या होया? छोह में क्यों हो रहा तू? ओ बता के, म्हारी सारी गाल में काले अंगूर खिंडा आया तू। अंगूर? अंगूर तो मैं ले कोनी रहा था, और वो भी काले। मिंगण कहूँ मैं साले, मिंगण है। म्हारी सारी गाल में मिंगणे मिंगण करवा आया था तू। अच्छा वे, भेड़ बकरी अपनी निशानी छोड़ के जाया करैं भाई। अपनी निशानियां नै गेल ठा के ले जाया कर भाई। सही होगा फिर, गाल में रौनक सी लागी। रौनक होगी वा तेरे खातर है, म्हारे खातर तो दिक्कत है। भाई इसमें मैं क्या कर सकूं हूँ, ना तेरे बस की ना मेरे बस की, उन्नै कोए रोक सकै है? भाई चाहे तो गाल बदल ले, नहीं तो अपने ढब्बियां नै नी डायपर ले के ल्याया कर म्हारी गाल में को। आगे तक मन्नै खिंडे नहीं पा दे सारा सौदा इसा इसा। चल। बकरियां का डायपर। हांडू पाल की भेड़ बकरियां नै सारा डंगा घास फूस चरा दूंगी। भाभी। हाँ हांडू पाल, आ गया? हाँ भाभी, पूरी तैयार होके और पूरा माहौल बनाए खड़ी तू तो। ना ना, यो किसा माहौल सै? माहौल तो जब बनेगा जब तू अपना टैलेंट दिखाओगा। टैलेंट तो बहुत है मेरे में, हाथी को फिर देखण आला ही कोनी मिल्या। कोई ना, फिर आज दिखा दिए तू मेरे तै अपना टैलेंट। दिखाण का तो इरादा फुल है मेरा। देखिए मखा, कदे हाथ खड़े कर ज्या। हाथ तो मैं जब खड़े करूँ, जब स्यामी आला बस कर जा है। स्यामी आला तो जमा ठाडा सै, कत्ती कोन्या बोले। मैं बुलवा दूंगा भाभी, आंडू पाल नाम मेरा। हर एक एपिसोड में अपने नाम की रट लाई रखे है, आंडू पाल, आंडू पाल, किमे सै भी सै? रट मैं को लांदा, मेरा नाम की और मेरे काम की दूर दूर तक गूंज है। इब दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। या फिर दोनों मिक्स हो जाएंगे। के? कुछ ना। एक बात तो है आंडू पाल, तेरी खुभात बहुत घणी लागेगी। खुभात तै कदे कोन डरे आंडू पाल भाभी। अच्छा? डरदा तो मैं आड़े कोन खड़ा हुंदा। आज लागे है मने तो तू डरता, क्योंकि काम घणा लंबा चालेगा, अर तेरे तै टिक्या नहीं जावे। मैं तो आखिरी तक टिक्या करूं भाभी। चाल फिर, कर शुरू। चाल भाभी। अच्छा नू बता, तू अपनी भेड़ बकरियां ने नहीं लेके आया? आड़े उनका के काम? और काम कौन करेगा? काम मैं करूंगा। तू कर देगा? नहीं, तू समझा नहीं। हाँ, तन्ने किमे शक सै? चाल कर फिर। चाल तू भी। मैं के करूंगी, तू जा। और तन्ने चलना ही पड़ेगा। ना ना, मैं कोनी जाऊं, तन्ने एकला ही जाना पड़ेगा। पर मैं एकला तो घरां ए कर लेंदा। घरां? और? देख आंडू पाल, तन्ने पाड़नी पड़ेगी, मेरे बस की कोन्या। भाभी, पाड़ तो दूंगा, तू चालेगी जबे ने। जब मैं यो सारा घास पाड़ देंदी, तो जरूरी था मन्ने तू बुलाना? खेत के भीतर यो घास पाड़ने का काम था? तू के समझा? मन्ने तो अब तू गया बेटा। रुक, तेरे को बता। एक्शन। तेरा है। तेरा है। ठीक ठाक भाभी, और बढ़िया। अच्छा, ठीक ठाक भाभी। क्यों? क्यों? मन्ने देख के क्यों? क्यों? फिर न्यू कहा, क्यों आ गया? अच्छा? हाँ। काबू में रखनी पड़े, हाँ। भाभी, जब जोर जबरदस्ती, अब फिर मौका देख के तो दबोच ली। भाभी, जब जोर जबरदस्ती होगी, जब ये तो फायदा है। भाभी, जब जोर जबरदस्ती हो, भाभी, जब जोर जबरदस्ती होगी, जब जबरदस्ती। भाभी, जब जोर जबरदस्ती होगी, जब ये फायदा। जोर जबरदस्ती। जब जोर जबरदस्ती होगी। मैं तो बोली। जोर जबरदस्ती। जोर जबरदस्ती। जोर जबरदस्ती। कौन बोले रहता यार? हेलो, अभी जब थोड़ा हंगा लगेगा। जोर जबरदस्ती। मेरे गांव में था के? हाँ, काम की तो मेरे पूरे गांव में चर्चा है। बोल। गांव में मेरे पूरे गांव की चर्चा। मेरे गांव में तो पूरी चर्चा है। मेरे काम की तो पूरे गांव में चर्चा है। काम की चर्चा है। मेरे काम की तो पूरे गांव में चर्चा है। जिसने बस, बस, बस। मेरे गांव में था के? हाँ, काम की तो मेरे पूरे गांव में चर्चा है। बोल। गांव में मेरे पूरे गांव की चर्चा। मेरे गांव में तो पूरी चर्चा है। मेरे काम की तो पूरे गांव में चर्चा है। काम की चर्चा है। मेरे काम की तो पूरे गांव में चर्चा है। जिसने बस, बस, बस।